मोर पति ह मोर बिना खा लेथे, अइसे के कहाथे। एकदम मस्त शक्कर से मीठा हे। प्लेट देवत हूँ। लइका मोला बुला ले जी। सुब्बू, जिसको जिसको आमा खाना है, जल्दी आ जाओ, वरना फिर गायब हो जाएगा। ऐसे भी ओतका बेर के दुनों भाई खा डले हो मन, ए तोर अउ मोर हिस्सा हे। हाँ, भाई के ता नहीं देवन। हम फर्स्ट, हम फर्स्ट। ए लो, ए लो, ए लो, एक एक दो दो ठो खा लो ना। गोहिल खा ले। अउ संगवारी हो, आप मन बताहा कि आप मन छोटे छोटे रहे हवा, त कोन कोन एखर गोही ला खाए बर लड़ाई होवे। हमन तो, हमन चार पांच बहिनी, पांच बहिनी अउ दो भाई रहे हन, त भाई मन तो खैर बड़े रहिसे, तभो ना का कहिथे, हमन ना सबो बहिनी ना गोही खाए बर ना झगड़ा होवत रहिन, एला गुठली खाए बर कि मैं खाहूँ, मैं खाहूँ, अइसे कहिके। अब अइसने हे ना, सेम ना, लइका मन के भी आदत हे, त वही एमन ला देखबे ना, त अपन बचपन याद आ जाथे। एमन दोनों भाई झगड़ा होथे कि मैं खाहूँ, मैं खाहूँ, अइसे कहिके। त ओतना टाइम ना, एक ठो बस आमा काटे, एक झन गोही खाइसे, कोन खाइसे? दक्षु खाइसे कि तैं खाए आज? सुब्बू खाइसे, त दक्षु नहीं खाए, त दक्षु बर अभी बांटा ओखर बर रखे। अब एक ठो गोही ला ये देख पापा खावत हे। मतलब रियल में ना, अपन बात ला अपन लइका मन ला देखबे, वही काम करत, रियल में अपन बचपन याद आ जथे संगवारी हो कि हाँ, हाँ, वो मन हा झगड़ा होवत रहे हवन। अउ हमन तो पांच बहिनी अउ दो भाई, त हमन ह बहुत झगड़ा होवन, छोटे हो रहन त बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। अउ झगड़ा भी होवन, पर ना मुंह नहीं फुलावत रहे हवन, ऐसे रहिसे। दे मना, गोला कर दे। देखत हो पूरा, देखा संगवारी हो, पूरा नीचे म ए ह गिरा गिरा खाथे हो। हमारे यहाँ इतना चींटी, एक करंग म चींटी आ जाथे। हाँ, सही। पैरदान ला दे, पैरदान। प्लेट ले लेना जी। अब ये दे प्लेट लाए हवा, अउ ले लेना, मैं मेला प्लेट किचन से निकाल ले। अब अभी मैं करेला काटहूँ। गर्मी के सीजन हो गया ना, गर्मी में चींटी आही चे। हाँ, अब करेला काटहूँ मैं, हाँ, काहे कि करेला ल मस्त दे छील के रख दिए हवं। पक गे हवय। करेला ल मस्त दे छील के रख दिए हवं। अब एक ठो पक गे हवय, अभी करेला ल जाथंव काटहूँ, थोड़ा सा महूँ आमा खा लेथंव ओखर बाद। छोटा वाला, वो छोटा वाला। पापा चढ़ा के मुंह से चिढ़ावत हे लइका मन ला। कैसे जी? कोई बात नहीं। करेला काट चुके हव, गोल गोल बनावत हव, गोल मतलब गोल वाला करेला बनावत हव, तल वाला नहीं बनावत हव। लइका मन ह तले वाला नहीं खाए, इसने बनाबे, सूखा तेन ला खाथे, तभी बनावत हव। अब एती आलू काट चुके हव, आलू भी, एला पहले आलू फ्राई करहूँ, ओकर बाद फिर अउ चावल बनाहूँ। अभी रोटी नहीं बना सकत हव, इतना गर्मी है, बहुत ज्यादा गर्मी हवय, हद से ज्यादा। त केवल अभी खाना ही बनत हे संगवारी रोज अभी। लइका मन के स्कूल खुलही त फेर वही ड्यूटी। अभी एकदम मस्त चैन हे, आराम हेवय। अउ लइका मन के स्कूल खुलही तहाँ ले चैन अउ खवई पियई सब बंद हो जाही का? बंद हो जाही। खवई पियई बंद हो जाही। खवई पियई बंद, नींद बंद, जल्दी उठो, जल्दी खाना बनाओ, ऐसे रही तहाँ ले। दिखत हे। एकदम मस्त दिखत हे सब्जी के हे। करेला अउ चना दाल अउ आलू डाल के बनाए हवं। अब एला बंद करहूँ संगवारी हो, एती चावल भी हो गए, चावल भी पसाहूँ। अतना टाइम थोड़ा कम खाथन, ऐसे कहिके ना गंजी में बनात हूँ, गंजी के चावल हमन ला हो जाथे। देखो अब कतना टाइम लाइट आही, लाइट तो अभी आए नहीं है। अभी नहाबो तब गर्मी से गर्मी हो जाबो। काहे कि अभी गर्मी इतना ज्यादा है संगवारी कि पूछो मत, एकदम से गर्मी में हालत खराब हो गए हवय। अउ अच्छा जो जल्दी मस्त खाना बन जाथे। अब अभी 8 बजने वाला है, 8 बजे बर 10 मिनट बाकी हवय। मोर आज खाना पीना एकदम मस्त बन के हो गए कंप्लीट। थोड़ा सा रिलैक्स कर लो, ओकर बाद फिर मैं नहाए जाहूँ। अउ लइकन मोबाइल देखत हे, नहीं खावा मिक्सचर उच्चर, तुही मन खावा मिक्सचर। आमा खाए के बाद कोई मिक्सचर खाही? मोर पिंपल ह ठीक होइस हे संगवारी, देखा एकदम चिपट गे, एकदम बहुत बड़े हो गे रहिस हे, एकदम से बहुत बड़े हो गे रहिस हे। गर्मी बहुत ज्यादा है ना, तेखर वजह से एकदम से गर्मी की वजह से आए पिंपल होथे। इस बार दीदी मन घर जाहूँ संगवारी हो, त आप मन ला दिखाहूँ मैं हा, काबर बुलावत रहिस हवय। अउ फिर आप मन से वही मैं हा गोठ बात करहूँ, त आप मन ला बताहूँ कोन ए, का ए, कइसे तेन ला। काबर उधर के ब्लॉग में आप मन ला स्पष्ट नहीं बता रहे हूँ, इस बार जाहूँ ना, त बिल्कुल शूट वगैरह करहूँ, जाहूँ त ब्लॉगिंग करहूँ, त आप मन ला बताहूँ मैं वहाँ। अभी देखत हन बीच में छुट्टी उट्टी निकलही त। अब लइका मन के स्कूल खुले से पहले जाबो, अइसे कि सोचत हवन। अभी स्कूल ह तो खैर टाइम हेवय। अब फिर मोला घर भी जाना है संगवारी हो, अभी मोर नवा देवरानी आए हेवय, तेन ह अभी मतलब वो दिन मैं गे रहे हवं तो रात को बस ही मिलना होइस हवय, त अच्छे से बात बात भी नहीं होए हे, काहे कि वो खाना बनातिस, वही दिन ओखर पापा मन इत्तेफाक से आए रहिन हेवय, त खाना उना बनातिस ओखर मन बर, त टाइम नहीं मिलिस बैठे के। त जल्दी ही मतलब समय निकाल के जाहूँ। खैर अभी तो खैर छुट्टी, लइका मन के भी टाइम हेवय। आप मन ला शादी वाला वीडियो तो खैर डले हे मोर देवर अउ मोर देवरानी के, त इस बार जाहूँ त फिर मिलना होही, त एक आध दिन रहिहूँ, अइसे कही सोचत हूँ, एक आध दू दिन की छुट्टी रही त। अइसे में काहे रात के जाबे त रात के बैठना नहीं हो पावे, दिन मन जाबे त चल दिन मन बैठ उठ ले, अइसे रहिथे। अब जाहूँ कही सोचत तो हूँ, अब पता नहीं अबे कब लेगही। कैसे जी? अब अभी मोर दीदी यहाँ भी जाना है संगवारी हो, अभी एक आध बार मिले उले बर। तहाँ ले काहे लइका मन के स्कूल वगैरह खुलही ना, तहाँ ले काहे टाइम नहीं मिले। संगवारी हो, मैं तो अब खाना पीना बना चुके हूँ, खाना बन गे हवय। अब मैं जाथों नहाए बर जाहूँ, नहाए धोए के बाद फिर खाना पीना खाबो हमन ह। खाना तो बन गे हवय। अउ त आप मन ला हमर ये ब्लॉग ह कैसे लगिस हे, त आप मन कमेंट करके बताहू। यदि हमर चैनल म आप मन नवा होहू, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। फिर मिलबो एक नए दिन नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय। जय संगवारी हो, अउ हाइप करे बर झन भुलाहू।